ते शुरू। हां, ते मेरे डोगरे भ्राओ, अज्ज अस इक पेड़ दी, बूह्टे दी गल्ल करने आं। दिक्खो, अज्ज एह् जेह्ड़ा बूह्टा ऐ, इसी आखदे बंज। जेह्ड़ी साढ़ी नमीं जनरेशन ऐ, नमीं पीढ़ी ऐ, उ'नेंगी एह्दा बारे च ज्यादा जानकारी नेईं होनी। एह् अज्ज अस इत्थें, इक ग्रांऽ ऐ धार गद्दियां, इत्थें आए दे। और दिक्खो, किन्ना सोह्ना वादियां न, किन्ना ब्यूटीफुल नेचर ऐ। और चारों तरफ तुस दिक्खो, दरख्त गै दरख्त न। और किन्नी शुद्ध हवा और शुद्ध पानी दा नज़ारा तुस इत्थें दिक्खी सकने न। तो में इत्थें गै इक निक्की हारी थुआढ़े नै गल्ल शेयर करना चाह्न्नां। एह् बंज ऐ। हून तुस पुच्छो, एह् बंज केह् चीज ऐ? तो जेह्ड़े साढ़े निवासी न इत्थें दे लोकल, ओह् इस बंज दी दातन करी सकदे और दातन करदे। और तुस दिक्खो, एह्दी दातन करने कन्नै जेह्ड़े साढ़ा पायरोहिया इक बमारी होंदी ऐ, खून निकलदा दंदा चा, ओह् दूर होई सकदी और साढ़े दंद दे जेह्ड़े मसूड़े न, ओह् मजबूत होंदे। एह्दे अलावा जेह्ड़ी बंज ऐ, एह् अस इत्थै जेह्ड़े डंगर न, पशु न, उ'नेंगी बी अस देई सकने। और इसी खाने दे कन्नै उं'दा जेह्ड़ा दुद्ध दा जेह्ड़ा आहार ऐ, दुद्ध दा जेह्ड़ा पौष्टिकता, ओह् बधदी। ते तुस दिक्खी सकने कि बंज किन्ना अच्छा बूह्टा ऐ, किन्ना मजबूत बूह्टा ऐ। एह्दा जेह्ड़ा इत्थै दे जेह्ड़े निवासी न, ओह् निक्का निक्का फर्नीचर बी बनांदे। हालांकि एह् लकड़ी जेह्ड़ी ऐ, बड़ी ज्यादा मजबूत नेईं ऐ, लेकिन फ्ही बी फर्नीचर बनाने च कम्म औंदी। तो मेन जेह्ड़ा एह्दा ऐ, इक ते डंगरां दा चारा और दूआ दातन। ते तुस बी कदें आओ इत्थें और एह्दी दातन करो और एह्दा लुत्फ उठाओ। धन्यवाद।